जेह्ड़ी स'जा बड़े सारे लोकें दी मिली चुकी दी ऐ कोरोना दे रूप च। ते असें सारें गी इस कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् लड़ना पौना ऐ। ओह् कि'यां लड़ी सकने आं? ते आओ फिर इस बारे च गल्लबात करचै। ते में बी अज्ज थोह्ड़ा जेहा नेड़ा गै आं, ते इस करियै कंबलै गी बुक्कल मारी दी ऐ। तुस बी सोचा दे होने भई गर्मियें दिनें च कंबलै गी बुक्कल मारियै बैठे दा, सुखै ते कौन बैठदा भ्रावा। ते खैर, तुस जल्दी थमां जल्दी साढ़े कन्नै लाइव जुड़ो ते फिर तुं'दे कन्नै गल्लां बातां करने आं। ते सारें कशा पैह्ला कमैंट जेह्ड़ा हर्षिता मेहरा हुंदा आया, "हैलो जी।" राहुल कुमार, "हाय महिल भाई जी, हैलो, नमस्ते।" सोनिया रंधावा जी, क्रेजी, स्पर्श गुप्ता, नीरू भारती, हैलो जी, हैलो। रितिका जी, हैलो। शिव ज्योति जी, ते मता मता धन्नवाद थुआढ़ा साढ़े कन्नै जुड़ने लेई। ते जल्दी थमां जल्दी तुस लाइव जुड़ी जाओ साढ़े कन्नै, ते तुं'दे कन्नै फिर गल्लबात करने आं कि आखिर इस धरती पर केह् होआ करदा ऐ। तुस गै सानूं कमैंट च बी सनाई सकदे ओ कि सर, बड़ी ठंड लग्गा दी। अमन जी, बिल्कुल जी, ठंड बड़ी लग्गा दी ऐ, ते केह् सनां तुसें गी। How are you, sir? Meenakshi Salaria जी, "बधिया जी, तुस सनाओ।" तुस सारे जिन्ने बी असेंगी दिक्खा दे, you have listened Ramayana song? भाई, सिर्फ लड़कियों का नाम। भाई, ऐसा नहीं है भाई, एह् इल्जाम निं ला करो मेरे लेई। कोई जेह्ड़ा ऐ ओह् उप्परा निं ऐ, मेरे लेई सारे इक बराबर न। भैया, कैह्ली ले दे तुस कंबल? क्योंकि मिगी ठंड लग्गा करदी ऐ। हैलो सर, ब्लैक फंगस क्या है? दिक्खो जी, जित्थूं धोड़ी में सुनेआ ओह्दे बारे च कि जेह्ड़े बी, मतलब कि कोविड दे पेशेंट न और ओह् शुगर दे बी पेशेंट हैन, ते उ'नेंगी जेह्ड़ा स्टीराइड दित्ता जंदा ना, स्टीराइड दित्ता जा दा, बट जेह्ड़ा शुगर पेशेंट ऐ उसी ते स्टीराइड देना गै निं ऐ। ते इस करियै स्टीराइड ज़्यादा होने कन्नै फंगल अटैक होआ दा, ठीक ऐ। ते ओह् फंगस जेह्ड़ी ऐ बल्लें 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 करियै ओह् पूरी शरीर दी खत्म करी दी। तुसें दिक्खेआ होना, कल में ते दिक्खियै ना बड़ा हैरान होएआ। में दिक्खेआ इक इंस्टाग्राम पर इक वीडियो कुसै ने पाई दी ही, इक बंदा, मतलब कि इक फोटो तुसें दिक्खेआ होना, इक बंदा जिसी आक्सीजन लग्गी दी ऐ, वैंटीलेटर पर ऐ, बट ओह्दे इद्धर पूरा एह् जगह पूरी ब्लैक स्पॉट बनी गेदा। ओह् ब्लैक फंगस ही जेह्ड़ा धीरे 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 फैला दा हा, ते फैलने कन्नै ओह् कोई पूरी स्किन बी चट्ट करी जा दा ऐ। ते ओह्दे बाद में इक होर वीडियो जेह्ड़ी दूई जगह दिक्खी ऐ, हालांकि ओह् मतलब में ते खैर थोह्ड़ा जेहा दिक्खियै जरी गेआ, पर मिगी लग्गा दा कोई कमजोर दिल आह्ला बंदा दिक्खै ते शायद उसी दिक्खी निं सकदा ऐ, ऐसी वीडियो ही। ओह्दे च केह् हा कि एह् चीज़ पूरी जेह्ड़ी अक्खां दे साढ़े साकेट्स होंदे, जेह्दे बिच साढ़ा डेला होंदा ना, ओह् डेला ते उ'न्नै खाई गै ओड़े दा हा फंगस ने पूरा, ते ओह् पूरी इ'यां अंदरूं कैविटी लग्गेआ हड्डी दे बिच्चों पूरा खोखला, इन्ना इन्ना ना पूरा खोखला होई गेदा हा। ते शायद तुसें बी ओह् वीडियो दिक्खी होनी ऐ, ते तुस बी सानूं सनाई सकदे ओ। में वीडियो दिक्खी ऐ ओह्, ते में ठीक निं समझेआ कि में उसी शेयर करां, में लोकें जेह्ड़ा डरी जाना इसी दिक्खियै। ते मेरे च जित्थूं धोड़ी में दिक्खेआ कि जेह्ड़े पेशेंट, जेह्ड़े कोविड पेशेंट न, जि'नेंगी शुगर बी ऐ, ते उ'नेंगी ते बड़ा खास ध्यान रक्खना पौना अपना, क्योंकि उं'दा शुगर बधने कन्नै स्टीराइड्स उ'नेंगी जिसलै दित्ते जा दे न, ते पेशेंट दी आपे ध्यान रक्खना कि भाई, मी जेह्ड़ा ऐ, कोविड ऐ, कोविड ते आई ऐ, बट मिगी शुगर बी ऐ। ओह् डाक्टर दी आपे सनाना पौना ऐ। केईं बारी डाक्टर गी ओह् स्किप करी जंदा, ते आपे ध्यान रक्खना। शुगर पेशेंट दी खास करियै स्टीराइड जेह्ड़े हैन, ओह् नेईं लैने हैन। ते पोइम्स MP3 जी, फिलहाल में ते कोई पाजिटिव नेईं ऐ, बट मेरे घर फिलहाल तिन्न बंदे पाजिटिव, जिं'दी में लगातार जेह्ड़ी ऐ केयर च लग्गा रौह्न्ना। इस करियै वीडियो बी में ज़्यादा नेईं पाई पान्ना होन्ना, ते मिगी अज्ज थोह्ड़ी ठंड लग्गा दी ऐ, ओह्दा वजह पता निं, एसी बी शायद लाए दा में, ओह् बी होई सकदी ऐ। खैर, बाकी कल दिक्खने आं। ते बाकी तुं'दे कन्नै इक गल्ल बात होर करनी ही जे इक वीडियो में पाई ही डोगरी खबरां। बड़े चिरै तुस आखा दे हे कि डोगरी खबरां जेह्ड़ियां ऐ, मीनाक्षी जी, सारें शा पैह्लें ते मेरी मम्मी ऐ, मेरी भरजाई होर मेरा भ्राऽ ऐ, ठीक ऐ। ओह् तिन्नों जेह्ड़े पाजिटिव न ते उं'दी केयर बिच में दिन रात लग्गे रौह्न्ना। ते मेरा फिर अपना बी स्कूल दी ड्यूटीज होंदियां न, ओह् सब करने बाद, तां करियै वीडियो बी ज़्यादा नेईं पान होंदी ऐ। ते इ'यो चीज़ में तुं'दे कन्नै सांझी करना चाह्न्नां। ते बाकी एह् ऐ कि जेल्लै सब कुछ ठीक होई जंदा ऐ माता रानी दी दया कन्नै, ते दोबारा थुआढ़े लेई वीडियोज़ लेइयै आगे। ते फिलहाल इक डोगरी खबरां जेह्ड़ियां में, हालांकि परसूं पाइयां हां, बड़े ज़्यादा लोकें नेईं दिक्खियां हैन, ओह्दी बजह पता निं केह् ऐ, बट तुस आखदे रौह्ने ओ कि डोगरी खबरां बनाओ। एह्दे कोला ते में जेल्लै कोई होर वीडियो बनाना ते ओह् ज़्यादा लोक दिखदे न, जेल्लै में डोगरी खबरां बनाना ते इन्ने लोक ज़्यादा नेईं दिखदे हैन। ते शायद तुं'दे चा बी केईं सारे लोकें जेह्ड़ी नेईं दिक्खी दी होन। ओह् दूई चीज़ एह् ऐ कि दिक्खने दे बाद जेल्लै तुस शेयर निं करदे ओ ते ओह् वीडियो अग्गें बाकी लोकें धोड़ी नेईं पुजदी ऐ। ते इस करियै मेह्रबानी करियै जेल्लै तुसें गी वीडियो दिक्खियै अगर थुआढ़े चेह्रे पर हास्सी आई जंदी ऐ भाई, रिटर्न गिफ्ट साढ़े लेई इ'यै होंदा ऐ कि तुस उसी शेयर करो, अपना व्हाट्सएप स्टेटस लाओ जां फिर अपनी फेसबुक पर बी तुस जेह्ड़ा शेयर करी सकदे ओ। अक्षय धवन पता है आपको कौन है? नहीं भाई। मैंने देखी है। अच्छा जोगिंदर जी, तुसें दिक्खी ऐ वीडियो, 3 दिन से देख रहा हूँ भाई। अच्छा जी, कोहली राहुल रैना जी, बहुत बहुत शुक्रिया जी। हाँ। सैंडी राजपूत, ओह् चाचू उड्डेआ अखनूर च खोड़ गांव में लुंगी उसकी। भाई, हां, ओह् में डोगरी खबरें च इक खबर बोली दी ऐ कि जे चाचू लुंगी समेत गुड्डी आह्ला लेखा उड्डदा गेआ ते ओह्दी परेशान लाड़ी ने आखेआ, "चल गेई आ।" ते बड़ी अच्छी डोगरी खबरां न ते उम्मीद करना तुसेंगी पसंद आङन ते जरूर सुनेओ ते शेयर बी जरूर करेओ यार। ठीक ऐ, भगवान जी आपको जल्दी ठीक कर दे। बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा संगीता देवी जी। गेमिंग विद पंचुल कालरा जी, भाई मेरा नाम लो। ठीक ऐ जी। कुलदीप हंस, रियल डोगरी प्रमोटर, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। एज टेक जी, बलवंत राज जी, भैया आंटी जी कहाँ हैं? आंटी जी होर आइसोलेट असें उ'नेंगी कीते दा ते फिलहाल दवाई शवाई उं'दी चला दी ऐ। ते आप कौन से स्कूल में टीचर हो? में केसी गुरुकुल च टीचर आं। कुलदीप हंस जी, बहुत बहुत शुक्रिया, thank U, welcome है जी। आपकी डोगरी न्यूज़ बहुत ही अच्छी होती हैं, आपकी video like, share and comment की। Thank you so much जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। ते फिलहाल बाकी कमेंट आह्ले पासै न, आरती भलाथिया जी हैलो आखदे न, प्रिया लोध जी हैलो। ते भाई माफ करेओ जे कमेंट बिच बिच छुड़की जंदे न अपने आप गै, क्योंकि स्पीड बड़ी होंदी ऐ कमेंटें दी, ते इस करियै थोह्ड़ा जेहा, थोह्ड़ा कोआपरेट करा करो। ग्रेट वर्क सर, बहुत बहुत शुक्रिया। शीनल शर्मा जी, the kid, love U to जी। भगत विकास सर, आप हमेशा खुश रहो जो लोगों को इतना प्यार करते हो। बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। ते बस तुस बी जेह्ड़ा ऐ खुश गै रवो। में ते इ'यो दुआ करना और तुसेंगी खुश रक्खने आस्तै हमेशा में वीडियो कोई ना कोई पांदे रौह्ना। ते अज्ज बी में इक जेह्ड़ी ऐ छोटी क्लिप पाई ऐ, तुस जरूर दिक्खी लैएओ, शार्ट वीडियो ऐ। ते 2 दिन दी ते में डोगरी न्यूज़ ते पाई दी न, ओह् बड़े घट्ट लोकें दिक्खी ऐ, जरूर दिक्खी लैएओ। प्राची भारद्वाज जी, हैलो जी, केह् हाल चाल ऐ? Love U to ji, the kid. Anil Rajput, जम्मू कहाँ रहते हो आप जनाब? में रौह्ना जी पलौड़ा जम्मू। सर हम खोड़ से हैं, तो वेरी वेरी thank U नाम लेने के लिए sir, thank you, love you, love U to ji. Sandy Rajput ji, Khour आह्लें गी, अखनूर आह्लें गी मेरा प्यार ऐ। You are sweet person, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। साहिल कौल जी, मन्नू भगत जी, सर डोगरी बड़ी शैल बोलदे ओ तुस। बस जी शुरू कोला बोला दे आं ते मूंहा चंगी लगदी ऐ, क्योंकि असें कदें कोई होर भाशा बोली निं ऐ सिवाए डोगरी दे, इस कारण साढ़ा इंग्लिश च हत्थ टैट रेही। सर आपका तहे दिल से शुक्रिया एक बार। ओए मम्मी। भाई आपने जर्नलिस्ट भी ज्वाइन किया था क्या? हां जी भाई, कीते दा हा, में ओह् छोड़ी ओड़ेआ, में दूआ चैनल ज्वाइन कीते दा, बट मिगी जाने दा टाइम निं लग्गा दा उत्थें। में दूआ चैनल भी ज्वाइन कीते दा, पैह्ले आह्ला छोड़ियै। ते एह् ऐ कि में थोह्ड़ा घर दा मेरा थोह्ड़ा फैमिली ठीक होई जाए ना, ते फिर में घरूं बाह्र निकलगा, हाल्ले में आपे गै निं जा दा। गड्डी लम्बड़गिनी, ओ पीले रंग दी वाला गाना सना दो हां। भाई, एह् आह्ला निं आंदा मिगी, एह् इन्ना मुश्किल ऐ एह्। सुपर इंटेलिजेंट डोगरी पर्सन, महाराज हम सतवारी से, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। सुमित वर्मा जी, बीस्ट प्रो, बहुत बहुत शुक्रिया जी। अनिल कुमार जी होर, लव फ्राम चौकी चौरा, चौकी चौरा आह्ले बी साढ़ा प्यार ऐ जी। सर जी, रोज इक वीडियो पाया करो, ज़्यादा वेट निं होंदा। बिल्कुल जी। ते फिलहाल sir, your ex student from KC Gurukul, Sheenal Sharma. ते शीनल शर्मा करियै ते मिगी पता निं लग्गा दा कौन ऐ, बट तुस अपना एक्चुअल नांऽ, जेह्ड़ा रियल नांऽ, तुस अपना सनाई सकदे ओ। शीनल शर्मा नांऽ दा जिसने बी ज्वाइन कीते दा ऐ, ते रियल नांऽ तुस सनाई सकदे ओ, और अपना स्टैंडर्ड और बैच। क्रिश चड्डा ट्यूटोरियल वाला क्रिश, हैलो जी क्रिश जी, केह् हाल चाल ऐ? बुग्गो अंगराल जी, मम्मी, एह् मम्मी वाला डायलॉग कब सुनाओगे? जरूर जी, अज्ज गै सनाने तुसें, ज़्यादा टैम निं लोआंदे। ते जेह्ड़े बी मेरे स्टूडेंट इस बेल्लै मिगी दिक्खा करदे न, ते ओह् प्लीज थोह्ड़ा अपना रेफरेंस देन। शीनल शर्मा ब्रदर, शाइनी शर्मा ब्रदर, अच्छा ठीक ऐ जी, शाइनी शर्मा ब्रदर, ओके भाई। अस मिले भी ऐ हे शायद उधर तालाब पर, मतलब उधर मिले थे ना जब मैं आपको शाइनी के पेपर देने आया था। ठीक है, ठीक है। और भाई कैसे हो? ठीक हो? बढ़िया, गॉड ब्लेस यू। कंबल क्यों लिया हुआ है, ठंड लग रही है? बिल्कुल जी, ठंड लग्गा दी ऐ, तां करियै कंबल लेआ। महाराज, कंबल कैह्ली लैते दा हा? कंबल, ठंड लग्गा दी ऐ जी, में तां करियै। भाई, कैसे हो आप? बधिया जी। अदिति शर्मा जी, हैलो सर, फैन। सारथ डोगरा जी, सारथ डोगरा। साहिल कौल जी, दिल भेजदे होई। ध्रुव जोन। ते भाई, तुम्हारी भी सैटिंग कराओ भाई, हमारी भी सैटिंग कराओ। मतलब केह्, इत्थै में कोई ओह् खोह्ल्ले दा ऐ, केह् नांऽ, केह् आखदे न उसी, मैट्रीमोनियल? हेलो राइट, कहाँ भाई, आपको न्यूज़ वीडियो से ज़्यादा दूसरे वीडियो ज़्यादा अच्छी होती हैं। अमिता बख्शी जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। बट बड़े सारे लोक जेह्ड़ी डोगरी खबरां बी सुनना चांह्दे ते उं'दे लेई में डोगरी खबरां बी बनाइयां, ते जरूर दिक्खी लैएओ जि'नें नेईं दिक्खी दी ऐ। ते जेह्ड़े साढ़े चैनल च नमें ऐ ते ओह् जरूर साढ़ा चैनल सब्सक्राइब करी लैओ। ते बड़ी जल्दी साढ़ा 70K, mean 70,000 subscriber, इक फैमिली जेह्ड़ी साढ़ी ऐ, ओह् कंप्लीट होने आह्ली ऐ। ते इत्थै बड़े सारे जेह्ड़े मेरे कन्नै जुड़े दे न, मिगी लग्गा दा पिछले साल दे मेरे कन्नै जुड़े दे न ते इस बेल्लै बी मेरे कन्नै हैन, पूरा सपोर्ट करदे न। ते उं'दा ते बाकी जेह्ड़े बी हैन, उं'दा में दिलों शुक्रिया करना। और जि'नें मिगी हाल ही च ज्वाइन कीते दा ऐ, कुछ देर होएआ उ'नें मिगी ज्वाइन कीते दा, उं'दा बी में दिलों शुक्रिया करना। और जेह्ड़े नमें न, उं'दा बी शुक्रिया अदा करना कि जि'नें अपना कीमती समें कड्ढियै और मेरा लाइव दिक्खन आंदे न, मेरे कन्नै गल्लबात करदे न। ते फिलहाल मेरा लाइव आने दा मकसद एह् हा कि दिक्खो, में दिक्खा दा कि मतलब जेल्लै में जन्ना ना चैकअप करान, मम्मी दी चैकअप करान जन्ना, ते इन्नी सारी दुनिया ऐ यार, बच्चे बी हैन ते इन्ने सारे लोकें दी जेह्ड़ी प्रॉब्लम होआ दी ऐ। ते इस करियै यार, में तुसें इक्को सलाह् देना चाह्न्नां, जिन्ने बी मतलब कि इस बेल्लै मेरा परिवार मिगी दिक्खा दा, तुस मेरा परिवार गै ओ, ठीक ऐ? ते इक्को सलाह् देना चाह्न्नां यार कि अपने ना बस घर रवो यार। लॉकडाउन दा मतलब एह् जेह्ड़ा ऐ ना, रियल मतलब तुसें समझना पौना लॉकडाउन दा केह् मतलब। जे लोक घरों बाह्र निकलन ते कोई बी इन्फैक्टेड पर्सन जेह्ड़ा होग, ओह् दूए दी बमारी नेईं फैलाई सकग ऐ, ठीक ऐ? मन्नी लैओ कि मतलब में इन्फैक्टेड आं, सपोज करो, भगवान ना करै कुसै गी होऐ, मन्नी लैओ जे में कोविड पॉजिटिव आं, जे में रोज बाह्र चली जन्नां, ठीक ऐ? हून हालांकि में तुसें सनाया ना, में रिपोर्टिंग करने जंदा, में अपना जेह्ड़ा न्यूज़ बिच कम्म करदा हा, में ओह् हल्ले थोह्ड़ा रोकियै रक्खे दा। मन्नी लैओ कि में घरों निकलना, मेरे कन्नै केह् होना, जेह्ड़े उद्धर ऑफिस दे बंदे होने, ओह् इन्फैक्टेड होने, ठीक ऐ ना? हून में जिं'दा जिं'दा इंटरव्यू करगा, ओह् इन्फैक्टेड होने। इ'यां करियै मेरे थ्रू जेह्ड़े हैन, में ते चलो कुसै गलती कन्नै, सपोज करो मिगी होएआ होएआ, मेरी जेह्ड़ी ऐ ना, ओह् केह् आखदे, मेरी गलती कन्नै जेह्ड़ा ऐ ना, ओह् अग्गें केह् होना कि बाकी बी कुछ लोकें गी होना। ते इस करियै यार, एह् कम्म नेईं करना ऐ। लॉकडाउन दा स्हेई जेह्ड़ा मतलब ऐ ना, स्हेई पर्पस तुस समझो लॉकडाउन दा केह् मतलब ऐ। चलो, जेह्ड़े घर बमार न, उ'नेंगी घर गै रक्खो, ठीक ऐ, उं'दा ते पता ऐ घर बमार ऐ। हां, ओह् लोक कुसै होर दी बमार न, तां करियै चेन टुट्टनी ऐ, ठीक ऐ। ते इ'यां एह् फैलदा जाना इक कोला दूए दी। हून में तुसेंगी दूर केह् जाना यार, में तुसेंगी अपने घरै दी एग्जैम्पल सनाना। मेरे भ्राऽ दी किसै तरह जेह्ड़ा ऐ, ओह् इन्फैक्टेड होएआ। गौरमैंट जॉब करदा ऐ ते हालांकि तुसेंगी पता ऐ, गौरमैंट जॉब आह्लें गी जेह्ड़ा ऐ, ओह् जॉब पर बलांदे न ते ओह् जंदा रेहा। ते पता निं कुद्धरू जेह्ड़ा ओह् ऐ कि ओह् इन्फैक्टेड होई आई गेआ। ते उद्धरू फिर मेरी भरजाई दी होएआ, ते भरजाई साढ़े इद्धर बी रौंह्दी ही, ते ओह् मम्मी दी बी होएआ, ते दूई भरजाई दी बी होएआ। ठीक ऐ, इस तरह जेह्ड़े हे चार बंदे जेह्ड़े साढ़े घर दे जेह्ड़े इन्फैक्टेड होई गे, ओह् माता रानी दी दया कन्नै अस बचे रेह्, ठीक ऐ। तो अस उं'दी केयर करा दे। ते इस तरह जेह्ड़ी चेन बधदी ऐ। हून साढ़े घर दे अगर चार बंदे घरूं बाह्र जाङन, में ते बिल्कुल स्ट्रिक्टली उ'नेंगी मना करना होन्ना कि भाई, तुसें घरा बाह्र निकलना निं ऐ जदूं तक तुस पूरा ठीक निं होई जंदे। ते अगर ओह् घरूं बाह्र निकलदे न, आंढ गुआंढ च जि'यां तुसें पता जनानियें आदत होंदी, इ'यां जनानी कोल बेहियै गल्लां करना, है ना? अगर मेरी मम्मी कुसै दे घर जा, उत्थै गल्लां करै, ते ओह् उ'नेंगी बी करग। इ'यां करदे करदे उं'दे कन्नै कोई होर मिलै, ते इ'यां चेन बधदी चली जंदी ते पता निं चलदा। इस करियै घर रौह्ना, ठीक ऐ, अपने बच्चें दी बी समझाना तुसें। ते अगर तुस आपे बच्चे ओ, ते तुसें बी इस चीज दी समझना पौना कि भाई, घर रौह्ना पौना, ठीक ऐ। ते जे तुस घरूं बाह्र जागे ओ, ते कोई पता निं ऐ यार, तुसेंगी पता निं, अगर तुस कदें मेरे कन्नै मिलगे जां कुसै कन्नै मिलगे, तुसेंगी केह् पता मिगी केह् ऐ जां मेरे शरीर अंदर केह् ऐ, है ना? ते एह् चीज वायरस ऐ, लभदा ते है निं ऐ, माइक्रोस्कोपिक होंदा, तुसेंगी पता ना। ते इस करियै बसांऽ निं खाना, ठीक ऐ। हां, जरूरी समान लैने आस्तै केईं बारी घरूं बाह्र निकलना पौंदा, और जेह्ड़ा बी घरा दा इक बंदा घरूं बाह्र निकलदा, ते पूरी सावधानी कन्नै यार। दिक्खो, अगर तुस घर इन्फैक्टेड होई आंदे ओ ना, ते थुआढ़े कन्नै पूरी फैमिली बी थुआढ़े कन्नै बमार होई सकदी ऐ। ते तुसें जेल्लै घरूं बाह्र जाना ऐ, भाई, डबल मास्क पाई लैओ। डबल मास्क पाने कन्नै एह् होंदा कि कल गी अगर कोई वायरस अगर आ दा बी, मतलब, हवा च थुआढ़े अंदर एंटर बी करन लग्गेआ, ते ओह् ट्रैप होई जंदा, ठीक ऐ ना? जां तुस कुसै दे कांटैक्ट च आंदे ओ जेह्ड़ा इन्फैक्टेड ऐ, ठीक ऐ ना? अगर उ'न्नै साह् छोड़ेआ ते ओह्दे बिच्चा निकलदा, ते ओह् डबल मास्क पाने कन्नै तुसें बी ते उत्थै साह् लैना। जेल्लै अस साह् खिच्चने आं ते ओह् साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् रेस्पिरेटरी सिस्टम च बड़ी जंदा, फिर सानूं बी बमार करन लगदा। ते इस करियै डबल मास्क पाना जरूरी ऐ भाई। कोई पता निं ऐ कि कुसी केह् ऐ। ते होर बार-बार करने जेह्ड़े, बार-बार जेह्ड़ा तुसें हत्थ सैनिटाइज करदे रौह्ना, ठीक ऐ। होर नक्का मूंहै ते हत्थ निं लाना ऐ। ते केईं आदत होंदी ना नक्कै गी उंगली धुनने दी, ओह् बी निं करना ऐ। ते ऑल व्हाट्सएप स्टेटस कुसै दे मत्थे उप्पर थोह्ड़े लखोए दा तुसें कोरोना ऐ। बिल्कुल जी, नेईं लखोए दा होंदा, तां ही ते में आखा दा ना ते कि परहेज रक्खना पूरा। कुसै दे निं पता लग्गना कि कोरोना ऐ जां नेईं ऐ। इस करियै अपना बचाव रक्खना ना, ठीक ऐ ना, अपना बचाव रक्खे। मैं 7 महीने से घर हूँ। दिक्खो जी, बड़े सारे लोक ऐसे न जेह्ड़े घरूं बाह्र निं निकला दे। अच्छी गल्ल ऐ जे घरूं बाह्र निं निकला दे, ठीक ऐ यार, अपना आप बचाओ यार, जिंदगी रौह्गी ते अग्गें बड़ी जिंदगी बिच। सर, सबसे ज़्यादा तो हमारे लगी पड़ी है स्टूडेंट लाइफ। बिल्कुल जी, एह् में गल्ल एग्री करना कि स्टूडेंट उप्पर ज़्यादा असर पवा दा ऐ, उ'नेंगी घर ते रौह्ना पवा दा ऐ, मगर कन्नै-कन्नै जेह्ड़ी उं'दी पढ़ाई बी बड़ी ज़्यादा बर्बाद होआ दी ऐ, ते एह् चीज़ ते मन्ननी पौग। ते इस करियै स्टूडेंट्स दी यार सैल्यूट ऐ, ठीक ऐ ना। जिस तरह साढ़े डाक्टर जां फिर पुलिस कर्मी जेह्ड़े लगातार ड्यूटियां करा दे न, बट साढ़े जेह्ड़े स्टूडेंट्स उ'नें, ओह् बी बड़ा सफर करा दे। 2 साल दी उं'दी पढ़ाई बर्बाद जेह्ड़ी होई चुकी दी ऐ। भाई, जल्दी सिल्वर बटन मिलने वाला है आपको यूट्यूब की तरफ से, keep going. Thank you so much जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा कोहली राहुल रैणा जी। जरूर, जेल्लै बी साढ़ा 100K complete होई जाङन, ठीक ऐ, एह् थुआढ़े गै प्यार दी बजह कन्नै होना कि जेल्लै तुस साढ़ी वीडियो शेयर करदे ओ ना, शेयर करगे ओ ते पक्का जेह्ड़े नमां कोई वीडियो दिक्खो ते ओह् जरूर सब्सक्राइब करो, जां तुस बी उ'नेंगी सजैस्ट करी सकदे ओ, ठीक ऐ। ते अपने जम्मू लेई ते अपने परिवार लेई, जि'यां कि तुस साढ़े परिवार दा हिस्सा ओ, ते अस अपने परिवार लेई जेह्ड़ा ऐ ओह् सिल्वर बटन जरूर लेई आगे। ते जिस दिन सिल्वर बटन आएगा, उस दिन सारे कन्नै गै में लाइव, लंबा लाइव करगा इक, ठीक ऐ ना। ते ओल्ले धोड़ी में वाईफाई बी लोआई लैगा, ठीक ऐ। लंबा लाइव करगे ते सारे दा नांऽ लेइयै अराम कन्नै पढ़गे, ठीक ऐ ना। चिंता निं करनी भाई, अ'ऊं बैठे दा ना जरा अपने, तुम अपने चिंता निं करनी, अ'ऊं बैठे दा ना। महाराज, तुस ते बैठे दे हो, मिगी बैठने आस्तै किश देओ, थल्लू ठंड चढ़ा दी ऐ, उप्परों निकला दी ऐ। भाई, एक बार मम्मी, ए मम्मी। अच्छा, ते फिलहाल कमेंट बड़े सारे होई गेदे न। कंबल की लैता, एह् ते बड़ा बड्डा सोआल बनी गेदा ऐ हून, मतलब कि ना, 10 नंबर दा सोआल ऐ, लांग आंसर टाइप। शिल्पा राजपूत जी, ये तो होना ही था एक दिन भैया, हम सुधर थे नहीं, गॉड को तो करना था कुछ। शिल्पा राजपूत जी, दिक्खो, जेल्लै जेल्लै दुनिया च कोई पाप बधदा ऐ ते कुदरत अपना कैह्र ढांदी गै खैर, मगर फिर दुख उस बेल्लै होंदा कि जेह्ड़े लोक बेकसूर होंदे, ठीक ऐ ना। हून तुसेंगी पता ऐ कि दिक्खो, जेह्ड़ी एह् हेरा फेरी, लुट्ट मार जां फिर एह् जेह्ड़ा बी धोखाधड़ी आह्ले कम्म, जैदातर उ'ऐ लोक करदे न, ठीक ऐ ना, जि'नें धोखाधड़ी करियै बड़ा जैदा पैसा जमा कीते दा ना, ब्लैक मनी जि'नें जमा कीती दी ऐ, ओह् ते खैर अपने आप दी बचाई लैंदे न, बट मरदा बचैरा गरीब बंदा, जि'न्नै कदें कुसै दा रपेआ बी निं चोरी कीते दा होंदा। ते एह् गल्ल ते सच्च ऐ कि भई जदूं जदूं केह् होंदा कि कोई पाप बधदा धरती उप्पर ते कुदरत अपना कैह्र ढांदी गै ढांदी ऐ, मगर ओह्दे बिच केह् होंदा ऐ कि गरीब बंदा जेह्ड़ा ओह् मारेआ जंदा, ते ओह् चीज़ गलत ऐ ना, क्योंकि अमीरें कोल ते भाई पैसा बी ऐ, ओह् टाइम पर टैस्ट होंदे, ते डाक्टर मेरे ख्याल उं'दे कन्नै गै बैठे दे होंदे न, मतलब कि, है ना, साढ़े नेह् बंदे होन ते उ'नेंगी हॉस्पिटल जाना पौंदा, लाइन च लग्गना पौंदा, ओल्ले धोड़ी किन्नी इन्फैक्शन बधी जंदी, इन्ना जल्दी ट्रीटमेंट थोह्ड़े होंदा, है ना। मिगी गर्मी लग्गा दी, तुसेंगी ठंड लग्गा दी, ते भाई एह् मौसम गै ऐसा ऐ। मेरा ते एल्लै कमरा बने दा पत्नीटाप, ठीक ऐ, 20 टैम्परेचर ऐ एल्लै, मतलब कि एसी दा। इंस्टा पर रिप्लाई किया करो। सुशांत जी, दिक्खो जी, मैसेज बड़े सारे होंदे न, ते इस करियै में थुआढ़े अग्गें गुजारिश करना, प्लीज थोह्ड़ा तुसें नराज निं होना, क्योंकि इन्ने सारे मैं, दिक्खो ना, हून तुस इक गल्ल मिगी पैह्लें सनाओ, सच्च सनाएओ कि तुसें अज्ज धोड़ी मेरे यूट्यूब पर कमेंट कीता होऐ ते तुहानू लाइक, हार्ट नेईं मिला, दिल नेईं मिलेआ होऐ, कोई ऐसा है बंदा? कोई बिरला कमेंट होना जिसी में लाइक निं करदा ऐ, ठीक ऐ ना? ते जां फिर मेरा इंस्टा दे पर बी में मैक्सिमम जेह्ड़ा ऐ ओह् कमेंट लाइक करने दी कोशश मेरी पूरी होंदी, ते मेरा फेसबुक पेज, ओह्दे पर बी। तुस सनाओ, कदें में थुआढ़ा कोई कमेंट जेह्ड़ा ऐ ओह् लाइक कीते बगैर रेहा? हां, अगर तुसें कमेंट कीता होऐ, ठीक ऐ, सनाओ, तुसें कदें ऐसा कमेंट आया जेह्दे पर लाइक निं तुसें मिलेआ होऐ, जां फिर दिल निं मिलेआ होऐ, हार्ट निं मिलेआ होऐ, ठीक ऐ ना? आराध्या जी, आपकी यूट्यूब इनकम क्या है? प्लीज रिप्लाई यार, छड्डो परें इ'नें गल्लें गी। तानिया राजपूत जी, हैलो जी। मोहित शर्मा जी, sir, you are from Paloura, please tell me sir. हां जी, आराध्या जी, मैं पलौड़ा रौह्ना। सर, कोरोना कब खत्म होगा? ज्योति देवी जी, अस ते चाह्न्ने आं भाई बड़ी जल्दी खत्म होई जा, मगर हून अस बी निं आखी, दिक्खो, जेल्लै, दिक्खो, अगर पब्लिक चाह् ना ते इस चीज़ गी खत्म करी सकदी ऐ। ओह् कि'यां? जित्थें सरकार ने लाकडाउन लाए दा, लाकडाउन लाने दा स्हेई पर्पस समझना चाहिदा कि अगर भुल्ल भुलेखे कुसै दी अगर कोरोना ऐ, ठीक ऐ, वायरस ओह्दे अंदर ऐ, ओह् दूए दी नेईं फैला, अपने घर र'वै ते घर गै उसी पता लग्गी जाना, ठीक ऐ। 4-5 दिन घर रौह्ग ना, उसी आपे पता लग्गी जाना जे उसी खांसी होई दी जां सिम्पटम जेल्लै लब्भन लग्गी पौने, ठीक ऐ, ते ओल्लै उसी पता लग्गी जाना। ते इस करियै ओह् कुसै होर दी निं इन्फैक्टेड करै, इस करियै आखेआ दा सारे घर बवो। ओह् जेह्ड़े बड़े जरूरी कम्म कन्नै घरूं बाह्र निकलदे न, ओह् थोह्ड़ी सावधानी कन्नै। मोर देन 1K subscriber तो मैंने ही कर दिए हैं bro, love you. Love you to जी कोहली राहुल टैरन जी, बहुत बहुत शुक्रिया जी। स्कूल ते हल्ले भुल्ली जाओ तुस, जेह्ड़े आखा दे न स्कूल। महाराज, केह् हाल ऐ? बहुत बढ़िया। My sister, love your videos. Thank you so much जी, अक्षित शर्मा जी। समायरा राजपूत जी, हैलो। अजय मल्होत्रा जी, अज्ज बी मेरे नांऽ निं बोल्लेआ। अजय मल्होत्रा जी, बोल्ली ओड़ेआ में। सर, में बी इक फन्नी डोगरी स्किट वीडियो बनाई दी ऐ ते वीडियो में यूट्यूब च पाई दी ऐ। तुं'दे कोला उस वीडियो दा रिव्यू लैना हा सर। जरूर जी, जरूर दिक्खी लैगे सर। अच्छा भाई, आप कहाँ रहते हो? विशु कुमार जी, में रौह्ना जी पलौड़ा जम्मू, म्हल्ला ढोक, ठीक ऐ, जम्मू थमां बिलोंग करना ते डोगरा। ते सर, आप कभी पत्नीटॉप गए हो? हां जी, बुग्गू अंगराल जी, बड़े बारी। बुग्गू अंगराल सुनियै मिगी इक वीडियो चेता आई जंदी, में हाल ही च पाई ही ना कि मेरा छोड़ना, मेरा बाबू, मेरी, नेईं, मेरा छोड़ना, मेरा बाबू, नेईं, मेरा केह् हा यार? मेरा छोड़ना, मेरा बाबू, नेईं यार, केह् हा? मेरा बाबू, मेरा छोड़ना, मोना, मेरी पुच्ची, मेरी फिंसी, फोड़ा, लस्सन, एह् सब ते ठीक ऐ, मगर एह् बुग्गू केह् चीज ऐ यार? गंद पाए दा यार तुसें। ते फिर इन्ने चिरे मिगी फोन आंदा ऐ ते में फोन च आखना, "हां बुग्गे।" ते फिर गाना बजदा, "मेरे बुग्गू ओए, तैनू लव you किस।" हां जी, ते बुग्गू अंगराल जी, में बड़े बारी पत्नीटॉप आए दा, हालांकि जदूं बी साढ़ा घूमना फिरना होंदा ते अस मुड़े माड़े कट्ठे होइयै, तुसें पता ऐ, उत्थै फिर खाना पीना होंदा ते में खैर पींदा ते है निं ऐ, ते खाई खुई लैन्ना होन्ना में। ठीक ऐ, ते जन्ने आं उत्थै पत्नीटॉप, बनाने आं मुर्गा शुर्गा ते आई जन्ने आं 2-3 दिन इंजॉय करियै। ते हां, बड़े बारी पत्नीटॉप गेदा में। अजय मनहास जी, भूमि जी, पुंछ लाकडाउन ऐ। लाकडाउन ते हर जगह ऐ जी, लाकडाउन ते सारी जगह लग्गे दा। हैलो सर, मैं कटरा से नीतू शर्मा जी। जै माता दी कटरा आह्लें गी। बुग्गू, मेरे बुग्गू होए। भाई, आप कहाँ रहते हो? मम्मी वाला डायलॉग बोलो सर, फोन नंबर दो। फोन नंबर ते भाई में नेईं देई सकदा इत्थै तुसेंगी ऐ, ठीक ऐ। मम्मी आह्ला डायलॉग तुसेंगी जरूर सनाई सकना। मम्मी, ए मम्मी। ते मड़ो, केह् हाल ऐ थुआढ़ा? बहुत बधिया जी। मोना ठाकुर जी, तुस सनाओ मड़ेओ। सर, आप बरनाई आए हो? हां जी, में बरनाई, हां, अज्ज बी में डाक्टर कोल जेह्ड़ा ऐ, ओह् बरनाई आह्ली साइड गै गेदा हा। मम्मी दी रिपोर्ट दस्सन, दवाई शवाई लैन। नीरज बलोरिया जी, बाई जी, मेरा नाम लो नीरज। हैलो नीरज जी। आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। समायरा राजपूत जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा जी। मन्नू भगत जी, स्टे रूम स्टे सेफ। अच्छा, तुसें ओह् बी वीडियो दिक्खी लेई, short video, stay room stay safe। ते ओह्दे बिच में सिंपली एह् आखे दा ऐ, चलो में सनांदा निं ऐ, तुस खुद दिक्खी लैओ, शार्ट वीडियो ऐ ओह्। ठीक ऐ, जेल्लै तुस साढ़ा यूट्यूब ओपन करदे ओ, होम दे कन्नै वीडियोज़ ऑप्शन होंदा, ते वीडियो पर शार्ट वीडियो बी लब्भी जंदी ऐ, ते ओह् तुस जरूर दिक्खेओ। स्टे रूम, इ'यां ते तुसें सुनेआ होना स्टे होम स्टे सेफ, ते ओह् ऐ स्टे रूम स्टे सेफ। जरूर दिक्खेओ, मौजू ऐ थोह्ड़ा जेहा। ते डोगरी खबरां बी जरूर दिक्खेओ ते कमेंट करियै मिगी सनाएओ, ठीक ऐ। भाई प्लीज एक बार गोलगप्पे वाला बोलना। अच्छा यार, गोलगप्पे आह्ला मिगी याद आवा दा। वीडियो यार, में दस्सना, में बनाना ते बड़ी सारी वीडियो, ते हून सारियां मिगी एग्जैक्ट चेता नेईं ना रौंह्दियां न। ते फिर में तुसेंगी ओह् इ'यां जेह्ड़ा गोलगप्पे आह्ला अवाज में सनाना तुसेंगी, गोलगप्पे। साढ़े इत्थै ते भाई जेल्लै बंदा आंदा ना गोलगप्पे बेचने आह्ला, ओह् इ'यां गै बोलदा। जेल्लै साढ़े कुतै गेटै कोला लंघदा ना, ते फिर मतलब सारें गी पता लग्गी जंदा ना, जि'यां सब्जी सुब्जी बेचने आह्ले आंदे, जां फिर आलू लो, गोभी लो, पनीरी लो, जो बी ऐ, लस्सन लो, ठीक ऐ। ते ओह् जेह्ड़ा गोलगप्पे आह्ला, ओह् इ'यां बोलदा, "गोलगप्पे, गोलगप्पे", झड़का लाइयै बोलदा, सिद्धा निं बोलदा, "गोलगप्पे", इ'यां निं बोलदा ऐ। मतलब उं'दा बी कोई स्टैल होंदा बोलने दा, जि'यां में मम्मी बोलना ना स्टैल कन्नै, "मम्मी, ए मम्मी", ते ओह् बी शैल बंदे स्टैल कन्नै बोलदे न, "गोलगप्पे।" अच्छा, गोलगप्पे बेचदा निं, गोलगप्पे, ओह् मिगी याद ऐ, बट ओह्दे च केह् हा? हां, केह् होएआ कि अज्ज मेरे आह्ली मिगी आखदी, "तुसें पता मैंह्गाई किन्नी होई दी?" में, "हां यार, पेट्रोल दिक्खो ना, 90 रपेऽ लीटर ऐ।" "पेट्रोल? में केह् करना पेट्रोल? में केह्ड़ा पुआना होंदा? ओह् ते तुसें पुआना होंदा। गोलगप्पे मड़ो 10 रपेऽ त्रै होई गे।" में, "मरो माए, गोलगप्पे, तुगी गोलगप्पे दी पेई? तुस ते कुड़ियां 10 रपेऽ दे दिंदियां न भाई, ठीक ऐ ना? त्रै कुड़ियां जंदियां, 10 रपेऽ दिंदियां, 20 रपेऽ तुस खट्टा पेई जंदियां। भैया, ओह् शैला वाला देना।" ठीक ऐ, ते हून तुं'दे पिच्छें गोलगप्पे दी रेह्ड़ी लाई लैचै, ते फिर पिच्छूं गाने पेदा, "गोलगप्पे बेचदा नी, गोलगप्पे बेचदा, गोलगप्पे बेचदा।" ते हां, ओह् बड़ी अच्छी वीडियो ही इक। और मिगी लग्गा दा कि सब तों ज्यादा वायरल मेरी इंस्टा दी रील, इंस्टा दी जेह्ड़ी रील मेरी ऐ ना, ओह् सब तों ज्यादा वायरल होई दी ऐ ओह्, ठीक ऐ ना? क्योंकि ओह्दे बिच में दिक्खेआ हा कोई 4000 ते उसी शेयर बज्जे दा हा। अच्छा, ते इत्थै कोई रुस्सा दा मेरे कन्नै, रुस्सना निं ऐ। "कंबल क्यों लिया हुआ है, पहले ये दस्सो हां, इत्थै ते बड़ी गर्मी ऐ।" मोना ठाकुर जी, गर्मी ते इत्थै बी ऐ मड़ेओ, मगर दरअसल में एसी लाए दा और एसी रक्खे दा में 20 पर, ठीक ऐ? ते इस करियै कमरा बनी गेदा पत्नीटॉप। तुस गै पत्नीटॉप जेह्ड़े बुग्गू आंगर आखदे, पत्नीटॉप बनी गेदा, ते पत्नीटॉप बेल्लै जाई निं सकदे, ते इस बेल्लै रूम बिच गै पत्नीटॉप बनाए दा। बस एह् ऐ कि कुछ चीजें दी कमी ऐ, नेईं ते इंजॉय पूरा हा। "सर, तुस पलौड़ा दी शान ओ।" बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा, सौरभ शर्मा जी। "बावे बी आए दे आं, मम्मी जी ठीक ऐ?" हां जी जी, मम्मी जी होर ठीक न, दवाई शवाई खा दे न। "सर, आप मेरे भाई की तरह हो।" अच्छा जी, बहुत बहुत शुक्रिया। भूमि सरमोत्रा जी, नीतू शर्मा जी, लव यू जी। भूमि सरमोत्रा, अच्छा जी, केइयें नांऽ ते दो दो बार बी आ दे न। साहिल रुंबल, "बीस्ट प्रो स्पैमर्स B like, thanks for 5K, अब 100M।" पता निं केह् केह् लिखा दे तुस, मिगी समझ निं आ दी। डोगरी गाली सनाना फिर। भाई, डोगरी गाली ते में झूठ निं मारदा, आंदियां ते मिगी हैन, बट यार, नेईं कड्ढी सकदे पब्लिकली, तुस सोचा करो ना, ठीक ऐ? मिगी शोभा निं दिंदियां यार, ठीक ऐ ना? इस करियै तुसें दिक्खेआ होना, मेरी जिन्नी बी वीडियो यार, में गाली शाली हैनी कड्ढदा। हालांकि अगर में वीडियो अपनी हिट करना चाह् ना, मेरे कोल ऐसी ऐसी ट्रिक न और ऐसी ऐसी सिंपल सिंपल गालियां बी हैन, ठीक ऐ ना? ते मतलब इ'यां आखदे ना, वेजिटेरियन गालियां बी हैन, सिंपल, ओह्दे कन्नै कोई ओह् निं। बट मी यार, में सोचना कि नेईं, मिगी नेईं पब्लिकली कड्ढना चाहिदी। पता की, इक अपनी रैपो खराब होई जंदी यार। दिक्खो, हून में इक टीचर आं ना, ते मिगी निं चंगा लगदा। इ'यां बेशक्क अस यारें दोस्तें कन्नै बोली लैंदे, निक्की मुट्टी गाली ते चलदी ऐ, यरा, घरै बी निक्का मुट्टा बोली लैंदा बंदा, बट मिगी लगदा कि पब्लिकली नेईं बोलना चाहिदा ऐ, ठीक ऐ ना? ते ओह् तुसेंगी पता, मेरी वीडियो जेह्ड़े परिवार बी दिखदा, बच्चे बी दिखदे न यार, ते में निं चांह्दा कि, दिक्खो, बड़े सारे बच्चें दा में आइडल आं, ते में निं चांह्दा कि उं'दे पर कोई गलत असर पवै। "मम्मी जी ठीक ऐ, तुसी बड़े मजाकिया ओ।" बहुत बहुत शुक्रिया जी, माई जीनियस। "हरीश भैया यार, प्लीज कब्जी पे वीडियो बनाओ हो।" भाई, जिस दिन मिगी कब्जी होग, उस दिन में कब्जी वीडियो बनाई ओड़गा। फिलहाल तुस "पबजी को हुई कब्जी" ओह् जरूर दिक्खेओ। में पबजी नेईं खेलना होन्ना। उज्जवल सिंह जी, "मेरा घर जेह्ड़ा पलौड़ा ऐ।" "भाई, आप कहाँ से हो?" में सनाई ओड़ेआ, शिवांग जी। अच्छा, उसदे बाद सतनाम भाई, "नाम बोलो, मेरी वाइफ खुश होगी।" हैलो जी सतनाम जी। बस भाभी जी होर इ'यां खुश रौह्न। "सर, स्कूल च बी तुसी इन्ना गै मौजू करदे ओ?" बिल्कुल जी, स्कूल च बी अस मौजू गै करने आं। "सेक्रेड हार्ट बीएड कॉलेज में स्टडी की है आपने?" हां जी, सरिता भगत जी, सेक्रेड हार्ट बीएड कॉलेज च 2010 बिच में बीएड पास आउट कीती दी ऐ। 2010, हां, 2010-11 सैशन रेह्दा मेरा, 11 पास आउट ऐ। रिजल्ट 12 ही गै आंदा, तुसेंगी पता ऐ। "You are legend", Rohit Sharma ji, thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद जी थुआढ़ा। "भ्रा जी, तुस सुपर ओ, सुपर से भी ऊपर हो। ईस्ट और waste, Kuldeep's comedy is the best, taste with N।" बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। "सर, आप नगरोटा आए हो?" बिल्कुल जी, साहिल कोल जी, नगरोटा बी आए दे आं अस। असें कोई जगह छड्डी दी निं ऐ। दृष्टि ड्राइंग्स, "मम्मी जी ठीक हैं क्या?" हां जी, मम्मी जी ठीक न, दवाई शवाई खा दे न। "सर, क्या खाया आज आपने?" में खाद्धे जी दो फुलके ते घिये ते दाल बनाई दी ही, छोलें दी दाल ते घिया बनांदे, पीली दाल ते घिया। ओह् भाई, एह् निं सोचा करो भाई में कोई बड़ा खास बंदा, में कोई स्पैशल खन्ना ना। भाई, में तुं'दे आंगर रुट्टी खन्ना, साह् लैन्ना, ठीक ऐ। मिगी बी ठंड लगदी ते कंबल लेई लैन्ना, ठीक ऐ। जे गर्मी लगदी ते में बी कमीज लोआइयै सुट्टी ओड़ना होन्ना। "बोलो भाई जी, अगर आपसे बात करनी हो तो कैसे करें?" प्रिया भगत जी, तुस जेह्ड़ा ऐ साढ़े फेसबुक पेज जेह्ड़ा ऐ, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस साढ़ा फेसबुक पेज ऐ, ओह्दे पर तुस सानूं मैसेज करी सकदे ओ। ते इसदे अलावा साढ़ा इंस्टाग्राम आईडी ऐ कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। अगर तुस उत्थै डुग्गर दा बेटा बी लिखगे ओ ते तां बी तुसेंगी उत्थै लब्भी गै जाना, ठीक ऐ ना। इंस्टाग्राम पर जेह्ड़े जेह्ड़े इंस्टाग्राम यूज़ करदे आ ना ओह् लोग। "भैया यार, खुरक पे वीडियो बनाओ।" भाई, जद खुरक ते मिगी पौंदी रौंह्दी यार, में हफ्ते 10 दिन बाद ते में न्हाना होंदा ऐ। सांस ते अंबानी बी लेता है। बिल्कुल जी, ओह् बी रुट्टी ओह् बी खंदे न, कढदे बी हैन, साह् बी लैंदे। इस करियै अस आखने कि अस आम बंदे आं, है ना? पटोली, पटोली ते भाई दो पटोली ऐ, इक नैह्रा आह्ली पटोली ऐ ते इक साढ़े इद्धर पटोली ऐ, ते मेरे घरै कोल गै। भ्राऽ जी, में आर्मी बिच आं, छुट्टी आया, मानसर रैह्ने वाला, मानसर चक्कर लाओ। Praise the Lord. जरूर जी, मानसर ते अस मेरे ख्याल च बड़े बारी आई चुके आं। इक दो बारी इंटरव्यू करन, इक बारी जेह्ड़ा ऐ उत्थें जेह्ड़ा इक शो हा, उत्थें सानूं जेह्ड़ा इनवाइट कीते गेदा हा ते अस उत्थें बी गेदे। सर, लाकडाउन फेल दित्ता मोदी ने सिर, किवें लंघदा थुआढ़ा लाकडाउन? सौरभ शर्मा जी, लाकडाउन चलो लाए दा, में ते आखना चंगी गल्ल ऐ, क्योंकि जदूं तक बमारी ठीक निं होंदी ऐ, घरूं बाह्र निकलना ठीक निं ऐ। केह् पता तुसें, तुं'दे घर दे परिवार दे सारे ठीक होन, तुं'दे घरा दा इक बंदा इ'यां नजायज बाह्र निकलेगा, भगवान ना करे कुसै दे कांटैक्ट च आंदा ऐ, घर आंदा ऐ ते घर आह्लें गी बी बमार करदा ऐ। इस करियै लाकडाउन ठीक ऐ, बट एह् ऐ कि घर जेह्ड़ा टाइम पास करने आस्तै दिक्खो, मेरा ते केह् ऐ कि एल्लै साढ़े स्कूल दे जेह्ड़े एग्जाम ड्यूटी चला दियां न, एग्जाम चला दे न ते मेरी ड्यूटी लग्गी दी होंदी ऐ, ते ओह् अस कोई 1 बजे धोड़ी साढ़ा एग्जाम चलदा ऐ, ते उसदे बाद थोह्ड़ी आकड़ां उकड़ां मारियै ते असें दपैह्री रुट्टी खाई, ते ओह्दे बाद यार फिर थोह्ड़ा दिक्खो, मेरी ते अजकल दौड़ ही लग्गी दी ऐ। कदें मम्मी दे टैस्ट कराए दे होंदे, रिपोर्ट लैन जाना, कदें दवाई लैन जाना, कदें दवाई देना, ठीक ऐ। मिगी बड़ा किश दिक्खना पवा दा, घर दे तिन्न चार मैंबर ऐ जि'नेंगी मिगी दिक्खना पवा दा, है ना। ते फिर कोई बिच वीडियो शीडियो होंदी, में ते भाई कमरे दा बाह्र निकलदा, झूठ निं मारदा, में अपने कमरे चा बाह्र बी जन्ना ना हून ते मास्क पाई जन्ना होन्ना। भाई दिक्खो, पैह्लें में बी बड़ा बेफिक्र हा, बट जि'यां आखदे ना, जेल्लै घर अग्ग लग्गी दी होऐ ते बंदे गी उसी पता होंदा भाई सेक किन्ना। ते इस करियै भाई में अपने कमरे दा बाह्र जन्ना ना, मेरा कमरा इत्थै में कल्ला ही रौह्न्ना, मेरे कमरे च ना कोई आंदा, कोई ना जांदा, एसी लग्गे दा, मिगी बाह्र जाने दी जरूरत निं ऐ। भाई अगर कदें लाइट बंद होई जंदी, तुसें पता एसी कूलिंग करी लै ते 2, 2.5, 3 घैंटे ते इ'यां निकली जंदे न, इनवर्टर पक्खा लग्गेआ, मिगी बाह्र जाने दी जरूरत निं ऐ। बस एह् ऐ कि केईं बार भाई अपने कोई इक दो नंबर आस्तै ते जरूरी बाह्र जाना पौंदा, जां रुट्टी शुट्टी खानी होंदी ते में पूरा मास्क लाइयै बाह्र निकलना। इस तरह मेरा पूरा दिन निकली जंदा। फिर तुं'दे कन्नै गल्लबात करी लैना, तुस बी साढ़ा अपना इक परिवार ओ। अगली वीडियो च मेरे एरिया दा नांऽ लैएओ, पीड़ू चक्क हीरानगर। जरूर जी, पीड़ू चक्क हीरानगर। भ्रा जी, तुसी शुआं माता बी आए दे हे? हां जी जी, में शुआं माता बी आए दा हा, माता रानी दे दर्शन बी कीते। सो don't worry, आप ठीक हो जाओगे। शमी शर्मा जी, बहुत बहुत शुक्रिया जी। फिलहाल ते खैर मिगी ते किश निं ऐ, बट मेरे परिवार दे जेह्ड़े चार मैंबर जेह्ड़े पॉजिटिव न। भाई, आप रोज़ लाइव वीडियो करते हो? शिवांग जी ने, में कदें कदें लाइव करना जदूं मेरे कोल एमबी बची गेदी होंदी ऐ, क्योंकि एमबी खत्म होई जंदी ना, क्योंकि मेरी ऑनलाइन क्लास, हां, बड़ी जल्दी हून समर वेकेशन पेई जानी ऐ ना जून बिच, ते फिर जरूर थुआढ़े कन्नै रोज़ लाइव आने दी कोशिश करगे। भाई जी, मेरा कमेंट स्किप कर दिया भाई, सॉरी। सतनाम सिंह जी, थुआढ़ा कमेंट में पढ़ेआ, तुसें आखेआ हा मेरी वाइफ बड़ी खुश होग अगर तुं'दा नांऽ लैगा, ते में तुं'दा नांऽ बी लैता हा। सर, तुं'दे रिव्यू दे ते वीडियो दा लिंक किते सैंड करां तुसेंगी? भाई, किते बी करी सकदे ओ तुस, असेंगी सैंड कमेंट बिच करी सकदे ओ, ठीक ऐ। कल लाइव कितने बजे? भाई, कल दा में पक्का निं आखी सकदा ऐ। जगदीप बख्शी, तुसें ते नैगेटिव होना, टैंशन ना लो। भाई, में ते नैगेटिव आं, बट यार, मेरा परिवार जेह्ड़ा ऐ, मेरी मम्मी पॉजिटिव ऐ, ते मिगी उस चीज़ दी बड़ी टैंशन होंदी ऐ, ठीक ऐ ना। मोना ठाकुर जी, में साइंस पढ़ाना, गौरमेंट टीचर निं, में ते सीबीएसई स्कूल टीचर आं। अच्छा भाई जी, हम पुलिस वाले हैं, हमें भी कर दो अप्रिशिएट यार, गवर्नमेंट जॉब ने कभी किया नहीं, आप कर दो अपने रिव्यू। सतनाम सिंह जी, दिक्खो जी, में ते म्हेशा आखदे रौह्ना कि भाई, जिन्ने बी साढ़े पुलिस कर्मी हैन, उ'नें सारें गी सैल्यूट ऐ यार, क्योंकि अस ते अपने अपने घरें बैठे दे आं लाकडाउन च, है ना, मजे कन्नै। ते बट साढ़े जेह्ड़े पुलिस कर्मी न, ओह् लगातार दिन रात ड्यूटियां दिंदे न यार, ठीक ऐ ना। ओह् बी मतलब कि ऐसे दौर च जिसलै कोविड चला दा ऐ, उं'दियां बी फैमलियां हैन, ठीक ऐ ना, ते दिन रात उं'दी डबल डबल शिफ्टां बी लग्गा दियां न, बट तनखाह् थोह्ड़े डबल थ्होआ दी, तनखाह् ते उन्नी गै थ्होआ दी ना, बट डबल कम्म करना पवा दा उ'नेंगी, डाक्टरें गी, ठीक ऐ। इस करियै यार, मेरी तरफा ते यार सैल्यूट ऐ तुसें सारें गी यार, जेह्ड़ी थुआढ़ी पूरी इक आखदे ना पुलिस कर्मी दी जेह्ड़ी कम्युनिटी ऐ ना, पुलिस कम्युनिटी जेह्ड़ी पूरी ऐ, उ'नेंगी मेरा दिलों सैल्यूट ऐ, ठीक ऐ। जम्मू दा सारे लोकें गी पता लग्गेआ सुआह् माता दा। हां जी, बिल्कुल जी। फिर में जदूं इंटरव्यू कीता हा उद्धर जाइयै कवर कीता ते बड़े सारे लोकें गी पता लग्गेआ कि सुआह् माता इक जगह ऐ। ते तुसें में सनाई ओड़ना इक, मां वैष्णो देवी दी जेह्ड़ी ऐ ना, ओह् सेम गुफा जि'यां उद्धर ऐ ना कटरा, इ'यां इक गुफा जेह्ड़ी ऐ, सुआह् माता जगह ऐ इक, उद्धर बी ऐ, ते तुस जरूर विजिट करी सकदे ओ। आप इतने अच्छे हो, सबको हंसाते हो, सबकी दुआएं आपके साथ हैं, आप टेंशन मत लो और आपका परिवार बिल्कुल ठीक हो जाएगा। बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा, शमी शर्मा जी। भाई, अपनी मम्मी का सिम्पटम्स बताना कोरोना। रमन शर्मा जी, उ'नेंगी ते फिलहाल थोह्ड़ी खांसी ऐ ते फीवर उ'नेंगी 4 दिन दा होएआ ऐ, बट टैस्ट वैस्ट कराए न, थोह्ड़ी दवाई बी देआ दे उ'नेंगी, ते कल फिर इक टैस्ट करान जाना ऐ, ठीक ऐ। ते यार, अपनी तरफा पूरी कोशिश ऐ। भाई, आपके बरनाई में कोई रिलेटिव रहते हैं? हां जी, बरनाई रिलेटिव रैंह्दे न साढ़े, ठीक ऐ ना। लग जाना फर्क भाई, बहुत बहुत शुक्रिया भाई। सिल्वर प्ले बटन मिला। विश्व कुमार जी, सिल्वर प्ले बटन आना ऐ जदूं 100K होई जाङन। फिलहाल ते साढ़ा 70K दे आस पास पुज्जेआ, 69 पॉइंट कुछ ऐ, ते हल्ले सफर थोह्ड़ा होर ऐ। ते जे थुआढ़ा सपोर्ट रौह्ग इ'यां गै, तुस जि'यां कि साढ़ी वीडियो कोई आंदी ऐ, जरूर शेयर करा करो, और डेली यूट्यूब चैक्क करी लै करो यार। शामीं में कोई ना कोई वीडियो पाई दी होंदी ऐ, ते इस करियै हस्सो खेढो यार बस, क्योंकि घर बेहियै ते मतलब टैंशन ते बिल्कुल निं लैनी ऐ। सुआह् माता दे बारे बिच करो, जम्मू दे सारे लोकें गी पता चले। बिल्कुल जी, सुआह् माता जेह्ड़ी जगह ऐ जंडेआल, इद्धर जाह्गे तुस, जि'यां कोट भलवाल आह्ला रस्ता जा दा, अग्गें अग्गें जंदे जाह्गे ते इक जगह आनी ऐ जंडेआल, ठीक ऐ। उद्धरूं तुसें सज्जै हत्थ होइयै उप्पर चली जाना, तुसें कुतै बी पुच्छी लैना, सुआह् पाटा ग्रांऽ ऐ, ठीक ऐ। उत्थै सुआह् माता मंदिर ऐ, जित्थै बिल्कुल उस तरह दी गुफा बनी दी ऐ, ठीक ऐ, जिस तरह मां वैष्णो देवी कटरा ऐ, ठीक ऐ। ते मतलब हूबहू तुसेंगी जेह्ड़ा ऐ ना, ओह् माता रानी दे दर्शन पिंडियें दे रूप च उत्थै होंदे न, ठीक ऐ। ते तुस जरूर जाएओ उत्थै यार, मतलब बड़ी गै पवित्तर जगह ऐ। में बी उत्थै गेआ हा, में इंटरव्यू कीता उत्थै जाइयै, स्टोरी कवर कीती, ते फिर लोकें गी पता लग्गेआ, ते तुसें बी सनाई ओड़ना, बड़ी अच्छी जगह, तुस जाएओ। Love from Uttarakhand sir, a joyful moments. Thank you so much ji. But Uttarakhand थमां कौन सानूं दिक्खा करदा, जरूर सनाओ। उत्तराखंड ते में पढ़दा रेहा, ठीक ऐ। में एमएससी उत्तराखंड एचएनबी गढ़वाल यूनिवर्सिटी थमां कीती दी ऐ। ते जो बी सानूं एल्लै एह् जॉयफुल मोमेंट्स करियै जेह्ड़ा यूट्यूब चैनल ऐ, उद्धर दिक्खा दा, ते अपना नांऽ जरूर सनाई सकदे ओ असेंगी। गरचंद, जम्मू में मंथ में कंबल दी बुक्कल। हां, मिगी पता तुसें अजीब लग्गा दा होना, बट मिगी ठंड लग्गा दी ऐ। भाई, आपकी वीडियो बहुत मस्त होती है। Thank U जी, बहुत बहुत शुक्रिया। व्योम शर्मा जी, अंजू chemistry, God bless you bro, keep it up. Thank you. भाई, आपकी मम्मी जी ठीक हैं? हां जी, ठीक ऐ, ओह् दवाई शवाई खा दे न। आप कौन से स्कूल में टीचर हो? शिवांग जी, में केसी गुरुकुल च टीचर आं। ते अजय मल्होत्रा जी, केह् टैंशन बंदा निं लैंदा, पर जनानियां टैंशन लैने मजबूर करी दिंदियां न। चलो जी, एह् बी अपनी अपनी। अच्छा सर, मैं बीएससी एग्रीकल्चर स्टूडेंट कर रहा हूँ जीबी पंत यूनिवर्सिटी उत्तराखंड से। सही, घर मेरे जम्मू से हूँ। अच्छा, तुस जम्मू थमां ओ। अच्छा, मिगी लग्गेआ शायद तुस मेरे बैचमेट ओ, जां जदूं में पढ़दा रेहा, एमएससी करदा रेहा, ते इस करियै मिगी लग्गेआ, क्योंकि में उत्तराखंड एचएनबी गढ़वाल यूनिवर्सिटी जेह्ड़ा ऐ, में एमएससी करी दी ऐ उत्थूं 2013-15 च, ते मिगी लग्गेआ शायद तुसी मेरे बैचमेट ओ जां कुछ ऐसा। जम्मू वालों की जय। बिल्कुल जी, जम्मू वाले कुसै कोला घट्ट निं हैन। ते भैया, मुझे गले में खराश है और क्या सिम्पटम नहीं है, मुझे कोरोना टेस्ट कराना चाहिए? बिल्कुल जी, कराना चाहिदा। रमन शर्मा जी, कोरोना टेस्ट कराने कन्नै तुसें कोई साइड इफैक्ट ते निं हैन। ते में ते तुसेंगी आखना, जल्दी थमां जल्दी, हां, इक गल्ल में तुसेंगी होर सनाई ओड़ना। तुसें जेह्ड़ा ना कोरोना टेस्ट, अगर तुसें नेईं पता लग्गा, तुसें केह् करना, रेशम घर दी जेह्ड़ा रस्ता जंदा ना, जेह्ड़ा महेशपुरा चौक ऐ, बख्शी नगर महेशपुरा चौक ऐ, उत्थूं लैफ्ट साइड रस्ता जंदा ऐ, ट्रैफिक पुलिस दा बूथ ऐ ना, लैफ्ट साइड थल्ले रस्ता जंदा ऐ, उत्थै हॉस्पिटल ऐ, साइकेट्रिक हॉस्पिटल, उत्थै कोरोना दा टेस्ट होआ दा, फ्री ऑफ कॉस्ट होआ दा, ठीक ऐ। ते बाह्र तुस करागे ना, ते ओह् 1600 रपेआ लै दे, कोई 1800, कोई 2000। ते उत्थै तुसें आखना, उ'नें तुसें पुच्छना केह्ड़ा टेस्ट कराना ऐ, ते तुसें रैपिड निं कराना। रैपिड बिच केईं बारी ना पता नेईं बी लगदा ऐ। तुसें कराना आरटीपीसीआर, आरटीपीसीआर। ओह् ऐ रिवर्स ट्रांसक्रिप्टेज पॉलीमरेज चेन रिएक्शन। तुसें सिंपली आखना RT-PCR, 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 RT-PCR test कराना। ओह्दी रिपोर्ट जेह्ड़ी 2 दिन बाद आंदी ऐ, तुसें उत्थै इक फार्म भरना ऐ। फार्म पर तुसें अपना आधार कार्ड नंबर जेह्ड़ा ओह् भरना ऐ ते अपना मोबाइल नंबर, अपना नांऽ, एड्रेस बगैरा ओह् भरियै तुसें उत्थै देना ऐ। ते उ'नें सैंपल लेई लैना ते 2 दिनें बाद तुसेंगी जेह्ड़ा टैक्स्ट मैसेज आई जाना, तुस पाजिटिव जां नैगेटिव ओ, ठीक ऐ। ते फिलहाल तुसें परहेज पूरा रक्खना ऐ भाई, ठंडा पानी नेईं पीना ऐ बिल्कुल, फ्रिज दा पानी तुसें नेईं पीना ऐ, बिल्कुल निं पीना। लगातार गरारे करदे र'वो, ठीक ऐ, लूना दे गरारे करदे र'वो, लून पाइयै, ठीक ऐ, ओह् तुसें करना ऐ। स्टीम तुस लेई सकदे ओ, ठीक ऐ भाई। एह् चीज़ दा रिस्क निं लैना भाई, खांसी होआ दी ते। व्योम शर्मा जी, भाई डाक्टर नेईं ऐ भाई, आर्टिस्ट ऐ। बिल्कुल जी, में आर्टिस्ट आं, डाक्टर ते नेईं ऐ, बट एह् होंदा ऐ कि दिक्खो, हून जेह्ड़ी एल्लै बमारी चला करदी ना, जिस तरह में तुसेंगी सनाऽ दा, मेरे परिवार च तिन्न चार मैंबर ऐसा होई गेआ, ते मिगी हून थोह्ड़ा इन्ना ते पता चली गेदा यार कि बंदे दी जेह्ड़ा ऐ, अगर ऐसा कुछ होआ दा ऐ ते बंदे दी संभली जाना चाहिदा। दिक्खो, में तुसेंगी साफ गल्ल सनाना यार, वायरस ऐ ना, हल्ले तुसें गले दी खराश होआ दी ऐ, खंघ होआ दी ऐ ना, ते तुसें टैस्ट ते कराना ही कराना ना। अगर मतलब सपोज करो होएआ, भगवान ना करै होए, अगर होएआ ते ओह् बमारी बधदी बधदी गले च ना, ओह् वायरस थल्ले थल्ले साढ़े ना विंड पाइप च, फिर साढ़े लंग्स धोड़ी पुज्जी जंदा ऐ। जेल्लै लंग्स धोड़ी पुज्जी जंदा ना, फिर ओह् साढ़े लंग्स गी नुकसान पजांदा ऐ। ते अगर ओल्लै गै बमारी फड़ी लैती जा जेल्लै गले बिच ऐ, ते ओह् लंग्स दी डैमेज करने कोला पैह्लें पैह्लें अस उसी पकड़ करी सकने आं, ठीक ऐ ना? इस करियै आखदे ना कि अगर मन्नी लैओ कि थुआढ़ी कमीज थोह्ड़ी जेही फट्टी दी ऐ, उसी सी लैओ। जे तुसें टैमा सिर नेईं सीती, फिर बड्डा लंघार होई जंदा, बड्डा लंघार होई जंदा, फिर बड़ा नुकसान होंदा। ते उ'ऐ स्हाब ऐ भाई, बमारी दी जे पैह्लें पैह्लें तुस पकड़ी लैओ ते ठीक ऐ। जे तुस मतलब कि बमारी दी लास्ट मौका तुस आखो भाई, हून मिगी ज़्यादा प्रॉब्लम, हून चैक्क कराना, ते फ्ही भाई बमारी बधी जंदी ऐ, फ्ही खर्चा बी ज़्यादा ते फिर चांसेस बी जेह्ड़े घट्ट होंदे न, ठीक ऐ ना? ते खर्चा ते है ही ऐ, परेशानी अलग ऐ, ते फिर बंदे दे चांस फिर भाई पक्का निं आखी सकदे। इस करियै शुरू शुरू च गै तुसेंगी गले गी कुछ लगदा ऐ भाई, फटाफट टैस्ट कराओ, ठीक ऐ, डाक्टर कन्नै कंसल्ट करो, इस चीज़ दी देरी निं करनी भाई। हरीश जी, भाई जी आपका रिश्ता करवाते हैं, लड़की का बहुत बड़ा बिजनेस है, रोज़ के 200 गाड़ियाँ चेंज करती है वो, देते हैं, बेचते हैं सर। What about aunty ji now? मिगी समझ नहीं आई यार, 200 गाड़ियाँ चेंज करती है। सर प्लीज़ मेरे यूट्यूब का नाम लो, इन्फॉर्मेटिव नॉलेज। अच्छा, थल्लै कमेंट दा भाई ढेर लग्गी गेदा, मिगी रुको, सोतने पौने न। स्कूलिंग कहाँ से की आपने भाई जी? स्कूलिंग मेरी जेह्ड़ी ऐ 10th धोड़ी ते इत्थै गै होई दी ऐ, लोकल जेह्ड़ा पलौड़ा स्कूल ऐ। भाई आपने कॉमेडी कहाँ से सीखी? विश्व जी, कॉमेडी में कुतै निं सिक्खी यार, मेरा ना सुभाऽ ही इ'यो लेहा मजाकिया, में इ'यां हसदा खेढदा रौह्ना, ठीक ऐ। मजाक मजूक करी लैना भरजाइयें कन्नै ते इ'यां म्हल्ले च जागतें जुगतें कन्नै ना। सर, आज हमारे आर्मी के भाई की डेथ हो गई है, रमन शर्मा, ड्यू टू इलेक्ट्रिक शॉक। भगवान उं'दी आत्मा दी शांति देऐ। रमन शर्मा जी जेह्ड़े साढ़े इलेक्ट्रिक शॉक लग्गने कारण जेह्ड़े इस दुनिया दी छड्डियै चली गे न, भगवान उं'दी आत्मा दी शांति देऐ। हरीश जी, में थुआढ़े मैसेज पढ़ा दा, हून इन्ने सारे मैसेज कि'यां, तुस, मिगी समझ नहीं आ दी, तुस लिखा दे कि वो बिजनेस करती है, 200 गाड़ियाँ चेंज करती है वो, मिगी समझ नहीं आ दी कुछ। सांबा कब जाना ठेके उप्पर? दिक्खो जी, ओह् वीडियो जेह्ड़ी में बनाई ही सांबा ठेके आह्ली, ते ओह् ते इ'यां मौजू तौर बनाई ही। खैर, तुसें बी एह् गल्ल पता ऐ, तुस बी मौजू गै लै दे ओ मेरे कन्नै। ठीक ऐ सर, कोई वीडियो निं साइंस स्कूल जम्मू दे उप्पर? बिल्कुल जी, वीडियो में बनाई दी ऐ राघव ठाकुर जी, इक वीडियो ऐसी में बनाई दी ऐ कि कोरोना टैस्ट कि'यां होंदा, जेह्ड़ा कोरोना दा रैपिड टैस्ट होंदा ना, शायद जम्मू च कुसै ने बनाई दी होऐ, ओह् बड़ी जल्दी में थुआढ़े धोड़ी लेई आगा। ते प्रामिस करो जे उस वीडियो गी मते कोला मता शेयर होना चाहिदा। और एह् बी सनाई ओड़ां, ओह् वीडियो कुद्धर आंदी ऐ। ओह् वीडियो में पानी ऐ, मेरा यूट्यूब चैनल ऐ, सर्च करी लैएओ, साइंस स्कूल जम्मू, जेह्ड़ा बच्चें दी पढ़ाई आस्तै चैनल बनाए दा, ठीक ऐ, साइंस स्कूल जम्मू सर्च करी लैएओ। ते भाई रमन शर्मा जी, गले च खराश 17 दिन दी ऐ ते नेईं रिस्क लैओ यार, मेरे भ्राऽ ने बी इ'यो रिस्क लैता हा, में तुसें सनां ते ओह् बड़ी बुरी हालत होई ओह्दी। ठीक ऐ, फिलहाल ते हून थोह्ड़ा ठीक होई गेदा ऐ, बट एह् ऐ कि रिस्क नेईं लैओ भाई। चैक्क कराने च केह् ऐ यार, चैक्क कराई लैना चाहिदा ना भ्राऽ मेरेआ। ठीक ऐ ना रमन शर्मा जी, चैक्क कराई लैओ तुस। भाई, डाक्टर वैक्सीन दी चोरी कर रहे न, वीडियो बनाओ। भाई, इस गल्ल दा ते निं मिगी पता, चोरी करा दे, नेईं करा दे, में ते खैर अपने कोला दिक्खेआ निं ऐ। अच्छा, ते जेह्ड़ा कोविड दा टैस्ट जेह्ड़ा ऐ, ओह् किस तरह होंदा ऐ, ओह् में जरूर वीडियो पागा, ठीक ऐ, तुसेंगी जरूर सनागा। कोविड पॉजिटिव, मतलब कि कोविड टैस्ट कि'यां कीता जंदा ऐ, कि'यां पता लगदा ऐ पॉजिटिव होंदा ऐ, कि'यां नैगेटिव होंदा ऐ। ओह् रैपिड टैस्ट ऐ जेह्ड़ा, 15 मिंट दे अंदर रिपोर्ट पता लग्गी जंदी ऐ। हम भी बॉर्डर पर खड़े होके आपकी वीडियो देखते हैं, दो लाइन्स अपने आर्मी वालों के लिए। भाई, सारें शा पैह्लें राहुल शर्मा जी, आर्मी आह्लें गी सैल्यूट ऐ यार, बहुत बड्डा सैल्यूट ऐ आर्मी आह्लें गी, ठीक ऐ। ते खैर, आर्मी आस्तै ते यार गाना, मतलब कि होना चाहिदा इक, है ना? गाने ते इन्ने सारे न, मिगी हून पर्टिकुलर चेता निं आ दा ऐ। संदेशे आते हैं, तड़पाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। ओ सर, बताओ, आपके कितने ब्रदर हैं? भाई, मिगी मलाइयै अस चार भ्राऽ, टोटल चार भ्राऽ अस। में सारें कोला निक्का। पवन थापा जी, में कोई इग्नोर निं करा दा भाई, मैसेज थुआढ़ा हून गै लब्भेआ मिगी। ठीक ऐ सर, मिगी नींदर आवा दी। नक्षिका शर्मा जी, नींदर ते इत्थै सारें गी आवा दी ऐ, अस बी सौन गै लगे। शिवन्या मनाज जी, सर, मेरे 7-8 साल का ब्रदर आपका डायलॉग "मम्मी, ए मम्मी" बोल के पंगे लेता है। He likes your video so much. Thank you so much. और भगवान जेह्ड़ा थुआढ़ा ब्रदर ऐ छोटा, 7-8 साल दा, उसी तंदरुस्ती बख्शै, खुश रक्खै इ'यां गै। फिर की स्माइलिंग, स्माइल ही चंगी लगदी है वीरे फेस पर। जल्दी आंटी जी को वीडियो में डालना चाहते हैं। बिल्कुल जरूर, मम्मी जी कन्नै जरूर बड़ी जल्दी वीडियो बनागे। ते फिलहाल please take my name, Evil Batman। भाई, बड़ा खतरनाक नांऽ रक्खेआ तुसें। हरीश जी, sir ji, banker personality posted in Rajouri, वाह, मैं आपके बहुत फैन है। Thank you so much जी। ते बस इ'यां गै प्रमोट करदे र'वो ते उ'नें बी तुस रिकमैंड करदे र'वो साढ़ा चैनल। तानिया चलोत्रा जी, तुसें केह् होई गेआ, जुकाम जुकूम लग्गी गेआ? ते प्रीति डिगरा जी, बस जी सौन लगेआ। ते पलौड़ा में कहाँ से हो? पलौड़ा मोहल्ला डोक में रहता हूँ मैं भाई। God bless you. Palaura में कहाँ रहते हो? अच्छा, मैं गॉड ब्लेस you, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। मनालिका, ठीक है। कल संडे, मजे कन्नै उट्ठो। हां जी, कल संडे ऐ ते बट मिगी ते जाना ऐ यार, मम्मी दे टैस्ट वैस्ट कराने, ठीक ऐ। ते फिलहाल हून तुं'दे कोला विदा लैने आं। ते होर तुस डोगरी खबरां जरूर दिक्खी लैएओ यार, डोगरी खबरां दिक्खो, उत्थै पाई दियां न में, ठीक ऐ ना? प्लीज जरूर दिक्खेओ और शेयर बी जरूर करेओ। ते फिलहाल हून तुं'दे कोला इजाजत लैने आं ते कल दिखगे कोई नमीं वीडियो कन्नै फिर हाजिर होगे, ठीक ऐ। जै डुग्गर, जै मां डोगरी।